খাবার মামলার প্রায় একদম মুই পাশে নিয়ে উঠেছো পুরে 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 বিছা একদম सावन आया ऐसे के दिल भर गया सीन तक वो आंख तर राजन सिला की चुन खबर खबर दे फागुन महीने आसे गिले बा शादी स्टार्ट है गिले फिर मोर वीडियो एकदम बवाल बवाल मन भी बासा दिला ते आज करे हम ते तारी बास है बा हवा जाम धीरज स्वागत राजन सिंह राजनाथ कुमार सिंह रोहित যেনেকে আমার চারজন আপনার লোক যাবো বা খাবা তে কি কি সিনতে মরে একলে যাবো এনে বা খাবা তে বাবার এক বাসে বেট কই চিনা পানি কয়াব রেডি হয় বাবার এক বাসে লে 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 জলদি লে লে করি আমার সাড়ে ছ বাজে আসে বা হানম পুগি গে না আমার মিঠা লাগার টাইম আসে পুগি রয়েছে না পঞ্জার এদিন মিঠা লাগাতে দিমাগ আউট আপ জন্তির নিষ্কিনি বলা আছে আমার পুরে তৈরি অবস্থা আছি ফটো শুটু লাস্ট বার একশো হাজার ইধার কাম করছে ঝামাইনাম করে রেডি হয়ে গিয়ে ফটো শুট লাগাই না খবর ভঞ্জারা মুন্না ভঞ্জা তো আর ইধার কায় কায় না সবার সঙ্গে পরিচয় করাই দিছো তো ইধার আমার সঙ্গে বলা আছে তো চলো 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 দাজলে যাব না চলো রেডি হওয়া লাগে জলদি তোমাকে রেডি হলো না নি বাইক কথা না হামো বাইক কথা পটাকালা ইধার সে বেলে পটাকালা এক বড় ইধার দেখ নাম কি সবার সাইড ফিল্ম সবার বরকা একদম ও মধ্যে বেলে টেনশন নেই রোহিত ধীরজ আমার ঘটলে বোম বলতে চলে গেল ঘর ও আসম আমার গাড়ি লাইট নেই লাপেল কার জমানা লোক তো কবে করে না ঝগড়া ঝাঁটি আলাকা টাইম কে কে ঝগড়া ঝগড়া কিনে কম তো সব বিদায় কবা যা চালা জন্তির তো ইতনা তো বেশি রইলা নি হলে আবুদনা যাই রইলা আনো লাগে সব একদম ফুল সেট আপ আছে আপনা আপনি গেট আপ নকশা যাই যায় একদম বড়কা আছে গলির লম্বা বল চিরিক বিরিক গোটি ডিজে রথ ডিজে রোড আপনি বেশি ভিডিও নিবেন কপি রাইট আসবেন তো না আপ এদিকে রোক আর বাদ বাকি হতে যায় আপ কি কি হচ্ছে না ওটলে এ টু জেড আমি দেখাম আমার নজর না ক্যামেরাম্যান লাইট সেট না এগুলো না যাবে চলো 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 নিজের গাড়ি একদম ফুল টু ফুল রেডি সকাল লাগে সব রেডি গেলে একদম ববাল ববাল যায় একদম রিল আনো লাগে কতরা হবে একদম সূরজ হুবা মত্থম দিল কে বদলে সনম তোমাক মুনি বাতানো না কোনা জন্তি আসন তে আমা হারি বিটা কবার যাব না তোমা আসন না জন্তি তে ইতনা ভুল করে একদম ইতনা আসি পুগন দুলার গাড়ি না আসি পুগিল তে টাইম একদম কবা লাগে জন্ডে আমার নেপালি সারি বার হয়ে গেলে তে আমার বাতা ইতনা কেন স্বাগত হচ্ছে কি কি হচ্ছে দুলার গাড়ি আসা চাই ভরকার আবার পাবলিশ করছো আরে বিটার
अब हिड़ना आसुक दुलार का रहना ना की होते तुम्हारे पास देखी ना घूमके जंती इतना खतरा सजावट चीज़ कवा लगे तो सजावट इतना ऐसे नज़र देखी ना तो फाइनली गाइस पटका पटके ना आवाज़ ही नहीं बढ़ा ही रहा था मशीन में आवाज़ आ रही थी पूरे ले ले लगा लगा पूरे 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 बिछा एकदम हाँ ले जा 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 उधर ले जा उधर ले जा ब्रो आकाशवाणी आकाशवाणी एकदम खतरनाक पटका खतरनाक पटका कुछ नहीं बे पूरा जा मिला पूरा जा पूरा चलो भागा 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 चलो खत्म कर दे चलो चलो भीतर चलो रिपोर्ट के लिए आपने जाल जाए जाल जाए पता रहे हैं चलो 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 भीतर चलो का कोई नहीं शुरू आवे ए सबाओ टेंशन ना लो तमा आसा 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 गली रोड सजावट एनंग छे देखिलो चंगराला हां बोवाले सजाई जे कवा लगे आरो यार भितर जाती आरो की मिलते जाय देखा जी सुंडी मुंडी गली कोटला जाय देखलि म हम छरमनी कहला छरमनी छरमनी धुला उड़ा दिले हम चलो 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 बठो बठो अरे खवा बठो ललटियाला ललटियाला कोटला बड़ा अरे खवा बड़ा ललटियाला इतना पैसा दिवा नहीं हमें तो आसी की जैसा हो ते मादर की मोसिस तो बिले जार हजे सुनजो अच्छा नहीं लगा जे फील भरखम बाइक चला सर बना अच्छा नहीं गजब है नहीं वाला से मैंने जरा निकाल निकोल आज से पड़ रहा है जहाँ तक पड़ गए ऑन इवेंट पूल रहा है लोग मासूम पिछले क्या नहीं पहले की सो गाइस खवार मामलार पका एकदम मुई पासु नि हटे छु पासु नि हटे छु तो मतलब मेन मतलब बठकी छु मुई देखिलो कागज लावी पारते छे हमर पहिले बठकी नि आसी मुई मस्त ललटिया लागले सवा कले तो आप ठकी के आनते की की खिलाते की की स्वागत करते है ना तो गोटला इने आसबे उमर बाद आप देखो की होछे संगे एकदम ले की आसी गेले देखो सगदन तो अनबॉक्सिंग कराल जाय मजा आसी ना फिर कैमरा इधर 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 रखते इधर अनबॉक्सिंग को मिला मिला छे को ना ले ले डायरेक्ट कह दीजो चल निश क्या दसटा रसगुल्ला रस दसटा रसगुल्ला दसटा रसगुल्ला दसटा रसगुल्ला ये तो बांटने वाला ला समझी हमर ओ ठीक छे नाश्ता ओ ऑसम बाप ले खिलाते खिला हिलाते फायदा देखो आवे लिट्टी लिट्टी निमकी रसगुल्ला भुजिया समा खा चंगा सेमरे टाइम है कि इतना कवा लगे तो सेमरे दाला आता जे ना कनम के देखो ना बोलो इन टाइम रहता आले से गोसा से एकदम बिजे की बात है
ऑडियंस माथा पाच कर पूरे ठीस भरा